थौंया 123क्वःगु नेवाः म्ये ज्वनाः थ्व प्रस्तोता शान्तराज शाक्य छिकपिनि न्ह्यःने थ्यंकः वया। न्यंमि सकल भाजु मय्जुपिन्त दुनुगलंनिसें ज्वजलपा नापं लसकुस यानाच्वना। थौं नेपाल संवत् 1143 यंलाथ्व पारु खः, अथे धइगु 2080 साल भाद्रया 30 गते सञ्चरबार। सञ्चरबार पतिं फेसबुक व जिगु शान्तराज शाक्य च्यानलय् पोस्ट जूगु थ्व नेवाः म्ये झ्वलय् न्यंमिपिनि प्रतिक्रिया नापं थीथी म्ये व छकू निकू उगुं थुगुं खँ न्ह्यब्वया वयाच्वनागु सकसिनं स्यूगु हे जुल। थौं नं न्यंमिपिनि प्रतिक्रिया नापं थीथी म्ये व छकू निकू उगुं थुगुं खँ ज्वना वया। यलय् पञ्जरां क्वचाल। थथे थ्व हे वंगु मंगलबार खुन्हु ये नापं ख्वप, थिमि, भोटय् नं पञ्जरां परम्पराकथं क्वचाले जुइ। थथे वंगु बसबार खुन्हु थःपिन्त भुइकातःपिं मांबौ मध्ये बौया ख्वाः स्वयेगु ज्या नं क्वचाल। म्हिगलंनिसें गुंला क्वचायाः थनिंनिसें यंला क्यन। गुंलाया लच्छि धर्मकर्म यानाः थौं यंलाथ्व पारु खुन्हु गुंला नखः तःजिक क्वचाय्की। थौंया दिनस स्वनिगःया नेवाःतय् त्वाःत्वालय् तःजिक गुंला पर्व क्वचाःगुया उत्सव म्याय्काच्वनी। गुंला क्वचाःगुलिं यंला लच्छि यंला सेवा वनेगु धकाः यंला लच्छि पीठ पीठय् दय्क वनेगु परम्परा दु। गुलिं सुथय् लच्छि यंकं द्यःथाय् हिला हिला वनी, गुलिं बहनी बहनी थःपिनि परम्परागत धाः धिमय् थनाः पीठ पीठय् वनेगु याइ। यंला क्यनाः पिने खुन्हु चथाः नांगु चखः वइ। थ्व चथाः नखः नेवाःतय्सं छतां बेस कथं हनेगु याइ। खला थ्व चथाः नेवाः समाजय् नापं तराई व इन्डियाय् नं हनेगु याः। नेपाः गालय् च्वंपिं नेवाःतय्सं बहनी तिमिला खने दयेवं सिसाबुसा, मुस्या, कनि, छ्व, बरां व तःता प्रकारया मरि छानाः चथाः द्यः धकाः तिमिलायात पुजा याइ। चथाः खुन्हु तिमिला स्वत धायेवं थःम्हं छुं मदुंकूसां, थःम्हं छुं मखूसां खुँ खुनिया दोष लाः वइ धइगु किंवदन्ती दु। यक्व न्ह्यः स्कुलं लिहां वयाच्वनाबलय् छथाय् त्वालय् निम्ह मिस्त ततःसलं हालाच्वन। छम्हय्सिनं थथे धयाच्वन, उखुन्हु चथाः द्यः खंगुया दोष कः वःगु का थ्व। खः हे मखु, जितः खुँ पाः याः वल का धकाः हालाच्वंगु लुमं। हिन्दी भाषाय् 420 धाल कि खुँ धइगु अर्थय् लाः। थथे हे नेवाः समाजय् चथाः द्यः धाल कि खुइगु बानी दुम्ह धइगु अर्थय् छ्यः। न्यंमि पासापिं, थौंया खँ धुंकाः थौंया न्हापांगु म्येपाखें ज्याझ्वःया श्री गणेश याये। थौंया न्हापांगु म्ये दु, म्ये व मदु जितः छि शरण जि वया। थ्व म्ये लय् चिनातःम्ह पति ख्वपय् च्वंम्ह योगेश राज खः, वय्कः मिश्र खः। हालातःम्ह नं ख्वपय् च्वंम्ह सत्यनारायण मानन्धर खः। च्वयातःम्ह धाःसा प्रजा मखु, जुजु जुयाच्वन महेन्द्र मल्ल। गनं गनं महेन्द्र मल्ल धकाः नं च्वयातःगु दु। थ्व निगू नां नं छम्ह हे खः। उबलय् जुजु महेन्द्र मल्लयात नेपाल भाषाया न्हापांम्ह कवि अर्थात् आदि कवि कथं नालातःगु दु। वइ लुयावःगु निपु म्ये ब्वनीबलय् आध्यात्मिक दर्शनपाखे मन क्वसाःम्ह प्रौढ कवि कथं मानय् याये छिं धइगु धापू दु। वय्कःया म्येया बारे कवि पूर्ण वैद्यया धापू थथे दु। वइगु म्यें लुयावःगु भाव गाम्भीर्य, कवितात्मक व संगीत माधुर्य अतिकं च्वछाये बहःजू। थुकिं नेपाल भाषाया साहित्य उबलय्निसें काव्यया क्वातुगु माध्यमया रूपय् ब्वलने धुंकूगु सी दु। आः न्यनादिसँ नेपाल भाषाया आदि कवि कथं हनातःम्ह जुजु महेन्द्र मल्लं चिनातःगु छपु म्ये, म्ये व मदु जितः छि शरण जि वया। म्ये व मदु जितः छि शरण जि वया। शरण जि वया। म्ये व मदु जितः छि। तव गाल सीमा खनाव बनसं जि दुबिनाव रे। निभालया किपा दवो थें दया दयेमाल। दया दयेमाल। म्ये व मदु जितः छि। थव म्हस मि दना व खुसि सजि दुबिना व रे। थव म्हस मि दना व खुसि सजि दुबिना व रे। लखन घेल पुसे फचित हवाल। फचित हवाल। मेव मदु जित छि। बिनतोया बिखुलिं थें वनावो जित तल रे। गुँचोका थें निभाल थें बुलुसे जिवोना। बुलुसे जिवोना। मेव मदु जित छि। गिनवोने गिनचोने वने थासा मदु रे। गिनवोने गिनचोने वने थासा मदु रे। महेन्द्र मल्लन ल्हासे तया विपत्ति हवाल। विपत्ति हवाल। न्यनादिल सत्यनारायण मानन्धरया सलय् योगेश राजया संगीतय् महेन्द्र मल्लया रचना। न्हापांगु म्ये धुंकाः वंगु 122 क्वःगु नेवाः मिजः न्यनाः लाइक नापं ज्वजलपा, नमस्ते, भिन्तुना, सुभाय् व थीथी कथंया सांकेतिक स्टिकर छ्वयादीपिनि नांबलय् दक्वसिबय् न्हापां रवि जोशी, रत्नमाया जोशी, रमेश कपाली, ध्रुव प्रसाद न्यौपाने, सुदेश लाकार, ब्रह्मदेव श्रेष्ठ, माणिक शाक्य, रवि जोशी, किरण खड्गी व गीता खड्गी। थथे वंगु ज्याझ्वः सेयर यानादीपिं सुदेश लाकार, सानुस्वरी शाक्य, मदनमान राजभण्डारी, निनु श्रेष्ठ, नरेश श्रेष्ठ व रमेश कपाली खः। रमेश कपालीजुं 11गू ग्रुपय् नं थ्व चाहिँ ज्याझ्वः सेयर यानादीगु जुल। छिकपिं सकसित यक्व यक्व सुभाय् दु। नापं रमेश कपालीजुं 11गू ग्रुपय् ज्याझ्वः सेयर यानादीगुलिं वय्कःयात छतां बेस कथं सुभाय् देछायाच्वना। थ्व धुंकाः आः कमेन्ट ब्वने। दकलय् न्हापांगु कमेन्ट दु राजेन्द्र बी श्रेष्ठ। वय्कलं चाहिँ भिं सुथ ज्वजलपा धकाः धयादिल। राजेन्द्र बहादुर श्रेष्ठजु, जिगु नं चाहिँ ज्वजलपा दु। थ्व धुंकाः रमेश कपालीजुया कमेन्ट थुकथं दु। नेवाः ज्याझ्वः न्यनाः सेयर व कमेन्ट यानाः प्रत्यक्ष अप्रत्यक्ष रूपं हःपाः तिबः बियाच्वनादीपिं सकलसित जिगु ज्वजलपा व अभिवादन नापं भिन्तुना व सुभाय् देछायाच्वना। नेवाः मिजः ल्याः 122य् छछुइ कथं सपनाश्री, शान्ति थापा व संगीता थापा, स्वयम्भूराज शाक्य, इसासया दुजः दाजुकिजा तताकेहेँपिं मदन श्रेष्ठ व रमेश ताम्राकार, रिता महर्जन अले अस्मिता परियार व प्रिजल नेपालीं हालातःगु नापं यानाः मुक्कं न्हय्पु म्ये हाय्काः न्यंकादिल। थुकिया लागि म्ये च्वयाः लय्तायाः हालादीपिं नापं झीत न्यंकादीत कुतः यानादीपिं व प्रस्तुतकर्ता शान्तराज दाइयात हाकनं छकः सुभाय् बियाच्वना। रमेश कपालीजु, छिगु सुभाय् जिं फयाः कया, छितः नं जिगु चाहिँ सुभाय् जुल। वय्कःया कमेन्ट ल्यं दनि, वय्कःया कमेन्ट हानं थुकथं दु। थ्व हे वालय् वइगु नखः तीज व नखः हनेत अमिसं नइगु दरया बारे झी नेवाःत नं थुकी दुथ्यानाच्वंगु खनेदुगुलिं थुकिया बारे छिगु थ्व मिजोपाखें झी सकल नेवाःतय्गु लागि हसनाकथं थन छुं छकूचा जिगु धापू तयेत्यना। थौंकन्हय् झी नेवाःत थःगु नखःचखः व थःम्हं हनीगु तजिलजि स्वयाः मेपिनिगु नखःचखः व तजिलजिपाखे अप्वः दुथ्याना वनीगु यानाच्वंगु खनेदु। थ्व धइगु बुलुं झीसं झीगु नखःचखःयात हाकुतिनाः कर्पिनिगु नखःचखः हनीगुपाखे न्ह्याः वनेत्यंगु खनेदु। गथे कि थ्व हे वालय् वइगु नेवाःतय् मखुगु नखः तीज हनीगु व थ्व इलय् नइगु दर थौंकन्हय् झीगु तजिलजिया उपासकथं छ्यलेगु यानाच्वंगु खनेदु। तीज वल धाल, तर झीसं हनाच्वनागु चथाचीत हाकुतीगु स्वल। थ्व गुलितक पाय्‌छिगु खँ खः, थ्व खँ झीसं थुइके माःगु जुल। तीजय् दर नल, थ्व तक पाय्‌छि हे, छाय्‌धाःसा झीसं नं झीगु नखःपतिं गथे कि यःमरि पुन्हि, घ्यःचाकु संल्हु, जात्राबडय् व नखःत्यां झीसं नेवाः मखुपिं पासाभाइ व जःलाखःलापिन्त ब्वनाः नका थें तीज नखःबलय् झीत दर नयेत ब्वन धाःसा वनाः नयेगु धइगु भाइचाराकथं नयेगु धइगु यक्व हे च्वछाये बहःगु खँ जुल। व इमिसं ब्वनाः नकल धाःसा नयेगु नं बांलाःगु खँ जुल। तर झी नेवाःतय्‌सं हे तीजय् दर कार्यक्रम दय्‌काः थाय् थासय् आयोजना यानाः दर नयाः व नका जुल। थ्व छु झीसं झीगु हे नखःचखःयात अवहेलना याना जुइगु मखु ला वा? मां मभिं चिर्मां भिंगु अथवा अबुसिकं बुवाजु यःगु दसि धाये वा? झीसं झीगु थःगु न्हाय् थःम्हं हे ध्यन थें जूगु मखु ला पासापिं? थ्व खँय् जिगुपाखें छुं कथंया द्वंगु खःसा क्षमा यानादिसँ। रमेश कपालीजु, ताःहाकःगु कमेन्टया लागि सुभाय् दु। छिगुपाखें छुं कथं द्वंगु मदु, थःथःगु बिचार खः। मेपिनिगु चलन नालेबलय् थःपिनिगु संस्कृति संस्कारयात छुं कथं हानि नोक्सान मजुइपाखें नं बिचाः यायेगु बांलाःगु हे खँ खः। छिगु बिचारयात मेपिन्सं नं मनन यानादी धइगु आशा याना। किरण खड्गी भाजुं थुकथं च्वयादिल। ज्वजलपा दाजु, येँयाः पुन्हि न्ह्यःने थ्यंकः वःगुलिं थौंया ज्याझ्वलय् येँयाःया म्ये छपु इनाप यानाच्वना धकाः वय्‌कलं धयादीगु जुल। किरण खड्गीजु, येँयाः पुन्हि न्ह्यःने थ्यंकः वल, छितः येँयाः पुन्हि लसताय् न्ह्यतु भिंतुना देछायाच्वना, नापं येँयाः पुन्हि झःझः धाय्‌क हने फयेमा धकाः मनं तुसें छिगु इनाप हे, अय् मस्त समय बजि का वा धकाः मदन कृष्णं समय बियाच्वंगु म्ये न्यनादिसँ। लाजको वय्‌कः समय बजि, यः अजि, ब्याहा याये मयः अजि। थ्व म्ये च्वयाः लय् तयातःम्ह नगेन्द्र हारा खः, हालातःम्ह व हे झी सकसियां यःम्ह मदन कृष्ण श्रेष्ठ। समय बजि, वल्ला, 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 मदन कृष्ण। ए, कुन किसि धायेमाः, मदन कृष्ण गथे जक जुइ ला? तर छु थौंकन्हय् कुन किसि धाःसा मदन कृष्ण धाःसा जुइ ला, छुं मपाः। छाय्‌धाःसा दाजुकिजा तताकेहेँपिं, थ्व पुलुकिसि धाःगु थज्याःगु यः कि, थज्याःगु यः कि, पुलुकिसि लुज्जक मनिबलय् नं जि ला सत्य चिकिचा धकाः मचा थें जुयाः लय् लय् तायाः लँय् ग्वार ग्वार तुलाः प्याखं प्याखं ल्हुइमास्ति सत्य मखु। अय्‌जुयाः न्हापा न्हापा थ्व येँयाः पुन्हिबलय् समय बजि फ्वनीबलय् लाछको वय्‌कः समय बजि धकाः जक धाइगु खः। तर पुलुकिसि धाल कि सिक्क सिक्क हे यः जूगुलिं झी नगेन्द्र हारा दाइनं थ्व लाछको वय्‌कः समय बजि धकाः म्ये च्वयादीबलय् वल्ला वल्ला पुलुकिसि धकाः नं तनादीगु खः। उकिं झी नगेन्द्र हारा दाइया जय जुइमा बा। जय पुलुकिसि, जय नगेन्द्र दाइ, जय सकल दाजुकिजा तताकेहेँपिं। लाछको वय्‌कः समय बजि, वल्ला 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 पुलुकिसि। न्ह्याबलें ब्याहा याः जक धाइम्ह, दकलय् यःम्ह जिमि अजि। वीणा ज्वनाच्वनीम्ह सरस्वती, वीणा ज्वनाच्वनीम्ह सरस्वती, महादेव नाप च्वनीम्ह पार्वती, जिमि बाज्याया यःम्ह राजमति, जिमि बाज्याया यःम्ह राजमति, जिमि बाया यःम्ह पार्वती। यः अजि खँ थुइकि, ससा अबु मां द लखपति, ससा अबु मां द लखपति। लाछको वय्‌कः समय बजि, वल्ला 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 पुलुकिसि। न्हापा दकलय् प्याया जक धाइम्ह, दकलय् यःम्ह जिमि अजि। मुनिबलय् क्वतय् म्ये पालि, मुनिबलय् क्वतय् म्ये पालि, यनियाबलय् कुमारीया खँ सालि। ब्याहा मयाःसा जिमि अजि हालि, ब्याहा मयाःसा जिमि अजि हालि, ब्याहा यात कमाइ मरु मिचा खालि। यः अजि, ब्याहा याये मजि, कलाचिया घुर्की न्यने मजि, कलाचिया घुर्की न्यने मजि। छु ले व घुर्की, हँ? घुर्की छु ले? लाचा क्वय्‌क सम्मे बजि, वल, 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 पुलुकिसि। न्ह्याबलें प्याया जक धाइम्ह, दकलय् यःम्ह जिमि अजि। न्यनादिल मदन कृष्ण बाज्याया नासलं ल्यूगु म्ये। थ्व धुंकाः मेगु कमेन्ट स्वये, मदन मान राजभण्डारी। वय्‌कलं थुकथं च्वयादीगु दु। ज्वजलपा तारेमाम भगवान शरण शान्तराजजु। 122 कःगु ज्याझ्वलय् छपिन्सं जिगु कमेन्टत विशेष महत्व बियाः प्रसारण यानादीगुलिं छितः यक्व यक्व सुभाय्। संस्कार व संस्कृति नेवाःतय्‌गु जक मखु, न्ह्याम्हय्‌सिगु जूसां न्यने बहःजू। थुगुसी हनेबहःम्ह केदार श्रेष्ठजुया टिप्स न्यने मखनाः भचा खाइस च्वंथें ताल। मेमेगु ज्याझ्वलय् हानं दुथ्याकादी धइगु आशा याना सुभाय् धकाः मदन मान राजभण्डारीजुं च्वयादिल। राजभण्डारी भाजु, छिगु सुभाय्‌या लागि कृतज्ञ जुया। थुगुसी नेवाःतय्‌गु बारे छुं जानकारी ज्वना मवया, बरु छिसं लुमंकादीगु केदार श्रेष्ठया टिप्स ज्वना वइगु दु। थुगुसी टिप्स नं न्ह्याइपुसे च्वं, न्यनादिसँ। टिप्सया लागि केदार श्रेष्ठत सुभाय् बियाच्वना, वय्‌कःया टिप्स थुकथं न्ह्याकातःगु दु। झीसं इलय् ब्यलय् फलानाम्ह लेखकयागु लेख फलानाम्हय्‌सिनं खुयाकल, धिस्काम्हय्‌सिगु धिस्काम्हय्‌सिनं खुयाकल धकाः न्यनेकने व ब्वनाच्वनागु दु। उकिं धाये नापं नुगः खँ सुयातं कने मज्यू। संगीत ख्यलय् नं थथे मजूगु मखु, जू। मूलम्ह सर्जकं हे मसीक थथे खुँज्या यायेगु नं जू। झीसं बांलाक नां हे न्यना मतय्‌निम्ह छम्ह संगीतकार दु बलिउडय्, वइगु नां खः दान सिंह। माइ लभ नांगु फिल्मय् वो तेरे प्यार का गम व जिक्र होता है कयामत का थज्याःगु बांलाःगु म्ये कम्पोज याःम्ह थ्व संगीतकारया सहायक जुयाः नांजाःपिं संगीतकारत लक्ष्मीकान्त प्यारेलाल, पण्डित शिवकुमार व हरिप्रसाद चौरसियां तकं ज्या याये धुंकूगु खः। थ्व हे संगीतकारया संगीतय् सन् 1965 फिल्म भूल न जानाया म्ये पुकारो मुझे नाम लेकर पुकारो रेकर्ड यायेत मुकेश स्टुडियोलय् वन। म्ये धुन न्यनाः मुकेश तसकं अजू चाल। मुकेशं संगीतकार दान सिंहयात धाल, थ्व धुनय् ला म्ये वये धुंकल। मुकेशं वये धुनय् फिल्म खानदानय् तुम ही मेरे मन्दिर तुम ही मेरी पूजा म्ये वये धुंकल धकाः कन। मुकेशया खँ न्यनाः संगीतकार दान सिंह नं तसकं अजू चाल। वं मुकेशयात धाल, जिं दय्‌कागु धुन अन गथे जुयाः थ्यन? वास्तवय् संगीतकार दान सिंहया छगू बानी गज्याःगु जुयाच्वन धाःसा गनं भ्वजय् वंकि ख्वलाचां पुइ धुंकाः न्ह्याम्हय्‌सित नं जिं थज्याःगु धुन दय्‌कागु दु धकाः न्यंका जुइगु बानी दुगु जुयाच्वन। अले मेम्ह संगीतकारया न्हाय्‌पनय् थ्यंकि वं स्वयाः न्हापा हे म्ये तयार यानाः रेकर्ड याये धुंकूगु जुयाच्वन। दान सिंहया थ्व म्ये जक मखु, मेमेगु म्ये नं थथे खुयाकाःगु दु। फिल्म सरस्वती चन्द्रया चन्दन सा बदन चञ्चल चितवन म्येया धुन नं दान सिंहं तयार याःगु खः। फिल्म भूल न जाना फिल्मया लागि हे गीतकार इन्दिवरया म्येया लागि थ्व धुन तयार याःगु खः। तर फिल्म रिलिज मजुइगु खनाः इन्दिवरं थ्व म्ये निर्मातायाके न्यनाः सरस्वती चन्द्र फिल्मया लागि संगीतकार कल्याणजी आनन्दजीयात ब्यूगु जुयाच्वन। कल्याणजी आनन्दजीं व हे धुनय् म्ये रेकर्ड यानाबिल। फिल्म पूरब और पश्चिमया म्ये कोई जब तुम्हारा हृदय तोड़ देया धुन नं दान सिंहं तयार याःगु जुयाच्वन। छगू रात्रिकालीन पार्टीइ वं छम्ह गीतकारयात थुकिया धुन न्यंकूगु जुयाच्वन। तर उम्ह गीतकारं इम्पालाकारया लोभय् उगु धुन मेम्ह संगीतकारयात मियाब्यूगु जुयाच्वन। दान सिंहया संगीत दुगु अप्वः धइथें फिल्म दुर्भाग्यवश रिलिज जुइ मफुतसा प्यंगू हे जक फिल्म रिलिज जुइ फत, माइ लभ, तुफान, बबन्डर व छगू राजस्थानी फिल्म भोबर। फिल्म उद्योगं वइगु माःकथं कदर याये मफुत, अले ज्याया लागि ल्हाः प्यपुंका मजुइम्ह थुम्ह संगीतकार दान सिंह निराश जुयाः थःगु छेँय् द्यां वनाच्वन। भाग्यं साथ मबिल कि प्रतिभा जक दयाः नं मगाः खनी। भाग्यं व थःनाप ज्या याइपिं पासापिन्सं नं साथ मबिल कि थुकथं हे गुलिखे प्रतिभात पलायन जुयावनीगु वनाच्वंगु दु। न्यनादिल इन्डियाया संगीत ख्यलय् संगीतया चछाःद्यःतय्गु बारे टिप्स, टिप्स बांलाः ताल जुइ धइगु मनंतुना। टिप्सया लागि केदार श्रेष्ठ यक्व यक्व सुभाय् दु। टिप्सय् च्वंगु छगू खँग्वलं ध्यान वन, व खः ख्वल्चा पुइ धुंकाः। थ्व छु धाःगु धइगु अप्वः न्यंपिन्सं स्यूसां गुलिगुलिसिनं मस्यू जुइफु। थ्व छगू पुलांगु खँत्वाः खः। ख्वल्चा धइगु ला सकसिनं स्यूगु हे जुइ। न्हापा न्हापाया चलन कथं छेँय् सुं वल धाःसा थौंकन्हय् च्या त्वंकेगु थें उबलय् ख्वल्चाय् तयाः निखुला अय्लाः त्वंकेगु चलन दु। उबलय् अथे त्वंकीबलय् त्वनीम्हं नं निखुलां अप्वः त्वनी मखु, अप्वः त्वन धाःसा औषध बिकी। थन टिप्सय् नं ख्वल्चा पुइगु धाःगु भ्वजय् अय्लाः त्वने धुंकाः अय्लाखं काल कि थःगु होश छखे लानाः धाये ज्यूगु मज्यूगु धाइगु स्वभावपिं मनूतय्त कुलातःगु दु। अज्याःसां थःगु गोप्यता नं भंग यानाबी। थथे संगीतकार दान सिंहं नं अय्लाः त्वने धुंकल कि गोप्यता भंग जूगु हे होश मदुम्ह लानाच्वन। नेपाल भाषाय् ख्वल्चा धइगु छगू इमिसं आविष्कार यानातःगु नेवाः पहयागु ज्वलं खः। नेवाः संस्कृतिइ ख्वल्चाया यक्व महत्व दु। थथे जुयाः ख्वल्चा खँग्वः दुथ्याकातःगु छगू निगू खँत्वाः खँपाँय् नं झीसं न्ह्यब्वये त्यना। व खः छगू ख्वल्चा च्वलाः नयेगु। थुकिया अर्थ थथे दु, च्यः जुयाः नयेगु। थुइत छ्यलातःगु थुकथं, मचाबलय् आखः कां जुयाः म्हिताः नं आः भति भति ख्वल्चा च्वलाः नया जुल का। मेगु ख्वल्चा पुइगु, थुया अर्थ अय्लाः त्वना जुइगु। थुया प्रयोग व मनू ला सुथंनिसें ख्वल्चां पुइगु बानी दुम्ह मनू खनी का। अले दकलय् लिपांगु छगू दु, ख्वल्चां मत्यः, बार्चां त्यः। थुया भाव भचां मगाः, यक्व माः धइगु अर्थय् खः। थुकिया प्रयोग थुकथं दु, थ्वँ त्वना जुइ मज्यू धयां झन अय्लाः त्वना जुल का, ख्वल्चां मत्यः, बार्चां त्यःम्ह मनू। ख्वल्चा स्वयाः नं अप्वः छ्यलाय् बुलाय् वःगु ख्वल्चाया हे पर्यायवाची खँग्वः सलिंचा नं खः। ख्वल्चा व सलिंचा ज्या काचाक्क स्वयेबलय् वथें वथें च्वं, तर इमिगु छ्यलाय् धाःसा थःथःगु महत्व दयाः नं छुं भचा पाःगु खने दु। न्हापा भ्वजय् ख्वल्चा स्वयाः सलिंचा हे छ्यः। आः नं गुथि ख्वल्चा स्वयाः सलिंचा अप्वः छ्यः। सलिंचाय् तयाः पन्चाः कू बी, बौ वायेत नं सलिंचा हे माः, भ्वजय् नं सलिंचा हे तयाः अय्लाः ल्वः वइ। आः न्यनादिसँ ख्वल्चाया दाजुकिजा सलिंचाया म्ये। गुलि स्वये खालिगु सलिंचा, छकः छ हे वयाः लुनाब्यु वा। च्वयातःम्ह गोविन्दमान व्यञ्जनकार, हाला व संगीत तयातःम्ह इन्द्र व्यञ्जनकार। गुलि स्वये, हा हा, हा हा हा। गुलि स्वये खालिगु सलिंचा, छकः छ हे वयाः अन्ति ज्वना लु वा। गुलि स्वये खालिगु सलिंचा, छकः छ हे वयाः अन्ति ज्वना लु वा। गुलि स्वये। रंग ब्वया वं थें, सुर ताना वं नि रे। रंग ब्वया वं थें, सुर ताना वं नि रे। आः ला छकः छ हे वयाः, आः ला छकः छ हे वयाः अन्ति ज्वना वा। गुलि स्वये खालिगु सलिंचा, छकः छ हे वयाः अन्ति ज्वना लु वा। गुलि स्वये। तिमिला इना वंथें। जोबन फुना वनी रे, तिमिला बिना वंथें। जोबन फुना वनी रे, आला छकः मतिनाया, आला छकः मतिनाया, अन्ति ज्वना वा। गुलि स्वये खालिगु सलिचा, छकः छ हे वया अन्ति ज्वना लुवा। गुलि स्वये खालिगु सलिचा, वा रे छ हे वया अन्ति ज्वना लुवा। म्ये धुंकाः आः छपु धुन न्यनादिसँ। थ्व सितारया धुन खः। लोकं ह्वाःगु जय नमः श्री बुद्ध भगवान लुम्बिनी वनस बिज्याक ब्वहलया म्येयात सितारय् थानातःगु खः। थ्व धुनया सितार वादक जयेश्वरमान प्रधान खः। वय्कः जि फेसबुकया पासा नं खः। लिपा वय्कः फेसबुकय् खने मन्त। थौंकन्हय् वय्कलं फेसबुक चले याना मदिया धकाः जानकारी बियादिल। नापं वय्कलं थ्व ज्याझ्वलय् हाय्केत थ्व धुन छ्वयाहयादीगुलिं वय्कःयात यक्व यक्व सुभाय् बियाच्वना। नेपाल भाषाय् थज्याःगु धुन द हे मदुगु ला मखु, दु, तर सीमित मात्राय् जक दु। वय्कलं नेवाः म्येया धुन थथे दय्कादिल धाःसा नेवाः संगीत ख्यः तब्या जुयावनी। आः न्यनादिसँ थ्व हे धुन सितार वादक जयेश्वरमान प्रधानया जय नमः श्री बुद्ध भगवान लुम्बिनी वनस बिज्याक। न्यनादिसँ। बांलाःगु धुनया लागि जयेश्वरमान प्रधानयात यक्व यक्व सुभाय् बियाच्वना। वय्कःयापाखें लिपा नं थथे बांलाःगु धुनया आशा याये। चथाः न्ह्यःने थ्यानाच्वंगुलिं चथाःबलय् तिमिला छाय् स्वये मज्यूगु धयागु बारे छपु किंवदन्ती खँ स्वाके त्यना, न्यनादिसँ। चथाः खुन्हु गनेद्यःयात छाय् पुज्याइगु, तिमिला स्वत धायेवं छाय् खुँया दोष लाइगु व थ्व चखःया उत्पत्ति गथे जुयाः जुल धयागु बारे थथे दु। परापूर्वकालय् तिमिलां थः चिधीम्ह कलाः रेवती तारायात अपमान याःगुलिं रेवती ताराया ब्वा दक्ष प्रजापति तं चायाः तिमिलायात तेजहीन जुइमा धकाः सराप बिल। सरापं यानाः तिमिलाया जः मन्त, सुनानं वास्ता मयात। अले तिमिला भगवानथाय् वनाः थः तेजहीन यानाब्यूगु खँ कं वन। भगवानं तिमिलाया विलाप न्यनाः दुःख तयाः पुन्हि खुन्हु छन्हु तिमिला झां थीगु यानाबिल। हानं मेबलय् नं द्यःतय् सभाय् तिमिलां गनेद्यःयात नाना किसिमं हेस यात। अथे हेस याःगुलिं गनेद्यःया तं मयाः तिमिलायात छंगु ख्वाः स्वक्व मनूत खुँ जुइमा धकाः सराप बिल। थ्व सरापं यानाः तिमिलायात स्वःपिं दक्वसित खुँया आरोप वइगु जुल। थथे आरोप वइगु भयं नं यानाः सुं द्यःतय्सं नं तिमिलाया ख्वाः स्वयेगु मयात। थथे जुयाः तिमिलायात समाजय् तःधंगु अपमान जुल, गनं पिहां वने मजिल, सुनानं हे थःत मस्वल। तिमिलायात तसकं मखुति जुल धकाः महाद्यः व मेमेपिं द्यःपिं जानाः गनेद्यःथाय् वनाः गनेद्यःयात लड्डु, लँय् आदि नसात्वँसा छायाः ह्यय्काः तिमिलायात क्षमा यानाबीमाल धकाः इनाप यात। द्यःपिनिगु इनाप न्यनाः गनेद्यवं नं अथे जूसा मेबलय् वइगु ख्वाः स्वःसां छुं जुइ मखु, तर यं ला थ्व चौथि छन्हु धाःसा वइत सुनानं स्वल कि खुँया आरोप वइ धकाः यानाबिल। न्यनादिल चथाद्यःया बाखं। थज्याःगु बाखं नेपालय् जक मखु, संसारय् दक्व थासय् दु। गुलि देश विकास जुयावनी, उलि थज्याःगु बाखं तनावनी, संस्कृति न्हनावनी। संस्कृति न्हन कि लिपाया पुस्तायात माला वइ, अले इमिसं माः जुइ। आः न्यनादिसँ मेगु छपु म्ये, छंगु मिखाय् छ हे मखंक। च्वमि रजनी मिला, संगीत जीवनलाल मास्के, सः दिपा महर्जन व जीवनलाल मास्के। छंगु मिखाय् छ हे मखंक दुबी जिला, जि हे तंक जि यःम्ह छ, जिथाय् वइब्यु, जि यःम्ह छ, जिथाय् वइब्यु, जि मतंतले गछं स्वइब्यु। छंगु मिखाय् छ हे मखंक दुबी जिला, जि हे तंक जि यःम्ह छ, जिथाय् वइब्यु, जि यःम्ह छ, जिथाय् वइब्यु, जि मतंतले गछं स्वइब्यु। छंगु मिखाय्। मुसुं न्हिला जिथाय् वयेवं जिगु नुगलय् बसन्त वःथें। मुसुं न्हिला जिथाय् वयेवं जिगु नुगलय् बसन्त वःथें। छ न्हिलेवं न्हिला हइ नुगः सयल कलकल न्ह्याथें। स्वर्ग मखु ला स्व थ्व हे धरती। स्वर्ग मखु ला स्व थ्व हे धरती, लुइवं छंगु मतिनाया जाति, छंगु मिखाय्। थ्व जगया जूसां छ हे, छ हे। पुलुपालु थिनाच्वंथिनगु थिनाच्वनी छ जिगु नुगलय्। जितः यःम्ह छ हे मखु ला? जितः यःम्ह छ हे मखु ला? सुख धइगु छु थ्व हे मखु ला? छंगु मिखाय् छ हे मखंक दुबी जिला, जि हे तंक जि यःम्ह छ, जिथाय् वइब्यु, जि यःम्ह छ, जिथाय् वइब्यु, जि मततले दछं स्वइब्यु छंगु मिखाय्। ज्याझ्वःया दक्वसिबय् लिपांगु म्ये न्यनादिसँ। थ्व म्येया च्वमि भूषण प्रसाद श्रेष्ठ, संगीतकार तीर्थ माली, अले गायककार स्वयम्भूराज शाक्य खः। म्ये ग्वः, म्ये न्यनाः सीकादिसँ। लुमलुमसे वये वये जि सत्य जुइयो। मस्यू जिं लुमन्ति धइगु, मस्यू जिं लुमन्ति धइगु। थुभनं अनिष्ट जुइयो, थुभनं अनिष्ट जुइयो। छ लुमलुमसे वये। मतिनागु कि सदां हे मतिना मि म्वाइ वये थें। मतिनागु कि सदां हे मतिना मि म्वाइ वये थें। मस्यू जिं कि वये जुयाः नं, मस्यू जिं कि वये जुयाः नं। थुभनं विरक्त जुइयो, थुभनं विरक्त जुइयो। सुइतं सुयां मखं जिं, खँ न्यना छतिं मता जिं। मस्यू जिं कि यःम्ह भय् वं, मस्यू जिं कि यःम्ह भय् वं। थुभनं अपांग जुइयो, थुभनं अपांग जुइयो। छ लुमलुमसे वये। निगुलिं नुगः छगू पिं च्वनेमाल हाय ब्यागलं। मस्यू जिं कि यःम्ह नापं, मस्यू जिं कि यःम्ह नापं थुभना बिजोग जुइ, थुभना बिजोग जुइ। मतिना मनूत म्वायेमा, मतिनाय् छ्वया जि म्वाना। मस्यू जिं कि जिन्दगी नं, मस्यू जिं कि जिन्दगी नं थुभना सिकिस्त जुइ, थुभना सिकिस्त जुइ। छलुमलुमसे वयेमु, वये हे जि सत्य जुइ। मस्यू जिं लुमन्ति धइगु, मस्यू जिं लुमन्ति धइगु थुभना अनिष्ट जुइ, थुभना अनिष्ट जुइ। न्यनाच्वनादिल 123गःगु नेवाः म्ये ज्वः। ज्याझ्वः न्यनादीगुलिं यक्व यक्व सुभाय् दु। मेगु सञ्चरबार 124कःगु नेवाः म्ये ज्वः ज्वनाः हानं नापलाः वये। उबलय् तकया लागि थ्व प्रस्तोता शान्तराज शाक्ययात बिदा बियादिसँ। थौंयात बाय्, लिपा हानं नापलाये।